संगी हो, आप मन ला हमन हा नागपुर के बहुत बढ़िया बढ़िया जगह के सफ़र करात हन और आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया जगह घुमात हन और देखात हन भी हमर यूट्यूब चैनल के माध्यम से। संगी हो, नागपुर के बहुत ही फेमस पानीपुरी की दुकान मथुरावासी, वहाँ हमन लेके जात हन पूरा फैमिली के साथ। वहाँ गुपचुप खाए के लिए जात हन, तो वहाँ के आप मन ला बहुत सुंदर वीडियो दिखाबो। साथ ही साथ आप मन ला पूरा नागपुर शहर भी दिखात हन, तो आप मन बिल्कुल अपन मया दुलार हमर यूट्यूब चैनल में बनाए रखू। हमर वीडियो पसंद आही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगी हो। तो अभी हमन जात हन मथुरावासी पानीपुरी की दुकान में, वहाँ आप मन ला लेके चलत हन। बहुत ही फेमस दुकान है नागपुर के। संगी हो, आप मन देख सकत हो, ऊपर में मेट्रो लाइन है और नीचे में गाड़ी मोटर के लिए रास्ता बने हुए हैं। मेट्रो लाइन यहाँ चारों तरफ फैले हुए है। यहाँ जब भी आहू तो आप मन मेट्रो के सफ़र करहू। आप मन ला मेट्रो के हमन ह वीडियो दिखाएन हमर पिछले वीडियो में। और यहाँ के जो खूबसूरती है शहर के, बहुत ही सुंदर है, आप मन देख सकत हो। तो आप मन ला भी साथ ही साथ घुमात हन नागपुर और दिखात भी हन। कितना सुंदर सुंदर घर भी बने हुए हैं, आप मन देख सकत हो। हम लोग ये स्टेशन से बैठे थे मेट्रो में, आगे वाले। यहाँ से बैठे थे हम लोग। संगी हो, आप मन देख सकत हो, ऊपर में मेट्रो स्टेशन और नीचे में सुंदर रोड बने हुए हे, जेमे मोटर गाड़ी मन चलत हे। ऊपर में मेट्रो ट्रेन चलथे और नीचे में गाड़ी मोटर मन चलथे। नागपुर शहर के जो खूबसूरती है, बहुत ही सुंदर है संगी हो। संगी हो, आप मन ह कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहू, आप मन कोन कोन नागपुर घूमे के लिए आ चुके हो और नहीं आए हो तो एक बार नागपुर शहर जरूर घूमे बर आहू और मेट्रो ट्रेन चढ़े के आनंद उठाहू संगी हो। अब मेट्रो सेवा नागपुर में शुरू हो चुके हे, तो हमन ह अपन पूरा परिवार के साथ मेट्रो ट्रेन घूमे के भरपूर आनंद उठाए हन। अभी आप मन ला लेके चलत हन यहाँ के बहुत ही फेमस गुपचुप पानीपुरी के दुकान, मथुरावासी के दुकान में आप मन ला लेके चलत हन। वहाँ के जो पानीपुरी है नागपुर में काफ़ी फेमस है संगी हो, तो वहाँ आप मन ला लेके चलत हन। आप मन हमर यूट्यूब में बिल्कुल अपन मया दुलार बनाए रखू। संगी हो, ये है नागपुर शहर, आप मन ला दिखात हन, बहुत ही सुंदर शहर है। और नागपुर शहर के में आप मन ला बहुत से, एक से बढ़ के एक सुंदर सुंदर जगह मिलही, जहां आप मन ह अपन परिवार के साथ घूमे बर जा सकथो। तो अभी हमन भी अपन परिवार के साथ वहाँ घूमे बर जाबो, ओकर सुंदर वीडियो आप मन ला दिखाबो संगी हो। अभी हमन ह गार्डन के पास आ चुके हन और गार्डन से कुछ ही दूर पे मथुरावासी पानीपुरी की दुकान है, वहाँ जात हन संगी हो। यहाँ के बहुत ही फेमस पानीपुरी की दुकान है, तो आप मन ला लेके चलत हन सीधा और पानीपुरी खिलात हन आप मन ला। ये है मथुरावासी चाट सेंटर, आप मन देख सकत हो। हाथ धो ले। हम आए हैं देवनगर में पेट्रोल पंप के पास, मथुरावासी के पास गुपचुप खाने। हमने तीन भेल, दही पूरी और तीन रगड़ा पैटीज ऑर्डर किए हैं, तो आज उनको हम खाने वाले, बहुत एक्साइटेड हो रहा है कब खाएंगे करके। अच्छा, तो इधर दिशा के मामी बैठी है, इधर शिखा, पूरा बच्चा पार्टी, इधर भैया। भेल क्या खाएंगी? भेल, भेल खाएंगी। आलू नहीं डालूं क्या? बैगन? नागपुर के बहुत ही फेमस गुपचुप खाए बर हमन पहुँचे हन। कौन सा गुपचुप दुकान है? मथुरावासी। मथुरावासी गुपचुप चाट सेंटर में पहुँचे हन अभी। बहुत ही सुंदर गुपचुप और भेल बनाथे है। तो संगी हो, हमन पूरा फैमिली के साथ मथुरावासी पानीपुरी के दुकान में पहुंच चुके हन। यहाँ के जो पानीपुरी, गुपचुप, चाट बहुत ही फेमस है और यहाँ काफ़ी ज़्यादा भीड़ बहुत रहिथे, काबर कि ये बहुत फेमस दुकान है। तो हमन भी यहाँ पहुँचे हन। अभी हमर चाट बन के रेडी है, एकर बाद दही पूरी और पानीपुरी के भी आनंद उठाबो। तो संगी हो, ये रिहिस हमर नागपुर शहर के देवनगर चौक के मथुरावासी पानीपुरी गुपचुप चाट सेंटर के दुकान। यहाँ अपन पूरा परिवार के साथ आके हमन गुपचुप चाट खाए के भरपूर आनंद उठाएन। संगी हो, आप मन ला हमर ये वीडियो कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अइसने नवा सुंदर वीडियो के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।